करबो बिलासपुर जिला के। रतनपुर सिद्ध शक्तिपीठ महामाया देवी मंदिर ट्रस्ट अउ शासन के सहयोग ले जन स्वास्थ्य सेवा बर महामाया कोविड केयर सेंटर लखनी देवी मंदिर परिसर रतनपुर म 30 बिस्तर वाला ऑक्सीजन सिलेंडर सहित सर्व सुविधा युक्त कोविड अस्पताल निःशुल्क खोले गए हे, जिहां रतनपुर अउ आसपास के मरीज मन भर्ती हे। बेहतर स्वास्थ्य सुविधा के उदाहरण स्वरूप अब तक कुल पांच कोरोना संक्रमित मरीज मन स्वस्थ होके अपन घर वापसी होवत हे। ये स्वस्थ होए मरीज मन के ये कोविड सेंटर के प्रति श्रद्धा भाव अउ खुशी इंखर चेहरा ले साफ झलकत रहिस। आज कोरोना जइसे जानलेवा महामारी ले निजात पाए मरीज मन ला घर वापसी के बेरा इहां उपस्थित डॉक्टर अउ स्वास्थ्य कर्मी मन के द्वारा इहां ले स्वस्थ होए मरीज मन ला पौधा भेंट करके उंखर शुभकामना सहित ससम्मान घर वापसी बर बिदाई देहे गइस। मरीज अउ नगरवासी मन इहां के बेहतर स्वास्थ्य सुविधा के भारी सराहना करत हे। बहुत अच्छा से इलाज होथे। हमर इहाँ एक हफ्ता रही हूँ, रोज मिले आत रही, कैमरा से देखत रही, बात भी करवात रही मोबाइल से, और बहुत अच्छा से डॉक्टर के सहयोग, स्टाफ के बहुत अच्छा सहयोग रहिसे। घर जैसे आके मिल के जात रही, तो आज छुट्टी हो गई। भर्ती किए थे, अभी चार पेशेंट का हम लोगों ने छुट्टी दे दिया है और सभी स्वस्थ हैं। ऑक्सीजनेटेड हमारा हॉस्पिटल है और पूरे पेशेंट का अच्छा से केयर किया जाता है, मॉनिटरिंग किया जाता है। इस बीमारी में सबसे आवश्यक चीज़ है केयर और मॉनिटरिंग। प्रॉपर केयर किया जाए, मॉनिटरिंग किया जाए और दवाइयों का सही समय पे दिया जाए। और पेशेंट टू पेशेंट, क्योंकि ये वायरस वेरी कर रहा है, तो इसलिए उस अनुसार हमको चीज़ों को देखना पड़ता है और पेशेंट स्वस्थ होके जाएंगे। और माँ महामाया का इसमें आशीर्वाद है, उनकी आशीर्वाद के कारण सारे पेशेंट हमारे ठीक होके जा रहे हैं।